श्रीमद्भागवत तृतीय स्कंध त्रयोविंश अध्याय। मैत्रेय उवाच हेमन्ते कन्या विभादेयी मनुजे गले रथबाही एबे हो शुण कुरुनाथ कर्दम मुनिंक चरित से नदी तीरे पुण्यवने दृढ़े रहिले तपस्ताने ताहांक पत्नी देवहूति सुंदर सुगुण सुमति स्वामीर मन जानी चित्ते सेवा करई अनुव्रते इंगित मात्रे आज्ञा बहे भवानी भव सेवा प्राये विश्वास आत्मा शौच धर्मे धीर गौरव समदमे शुश्रूषा सहृदय प्रेमे मधुर वाक्येषु संभ्रमे वर्जित काम मद हिंसा दम्भ गर्वित मिथ्या भाषा उद्यम निरलसमति स्वामी संतोषे मनस्थिति मनुतनया देवहूति देव समाने मणे पति पतिर आशीर्वाद लाभ करिबा पाई तार लोभ तेणु पतिर सेवा नित्य करई भक्ति भाव चित्ते हेमन्ते देवहूति चाही मुनि सानंदे स्नेह बही पति देवतार आशीषे निरते सेवे स्वामी पासे ताहार पतिव्रता धर्म देखी विचार कर्दम ए पतिव्रतांकर सार सुशील सुगुण गंभीर हेमंत गुण मने गुणी सप्रेमे गद गद बाणी निज कामिनी सुख चाही कर्दम कहे प्रेम बही। हरि हरि बोल। कर्दम उवाच शुण सुंदरी मो वचन मोर विषय तोर मन देखी संतोष मोर चित्त तू अनुव्रते मोर भक्त प्राणी मानक निज देह सुहृद प्रिय अति स्नेह से देहे तोर जत्न नाही मोहरी अर्थे मन देई स्वधर्म रत प्राणींकर तपसमाधि विद्यासार सुदृढ़ कर्म आत्मध्यान जीवंक हित तत्व ज्ञान ए सर्व गोविंद प्रसादे मुझे साधिली निरापदे तोते मु दिव्य चक्षुदान कली तू देख विद्यमान ए सर्व तोहर सुसाध्य तू एबे भज विष्णु पाद गोविंदु जेबा भोग पाई से भोगे भय शोक नाही अन्य अनेक अछि भोग किंतु से तोर नहे योग्य तू सिद्ध हेलु निज कर्मे आपणा पतिव्रता धर्मे एणु तू दिव्य भोग कर जहा दुष्प्राप्य मानवर एबिने अन्य भोग जेहि कि कार्य तुच्छ से अटई अधिक गुण किबा कही सर्वसंपद जेणे पाई से हरि चरण पंकज निर्मल चित्ते एबे भज। मैत्रेय उवाच हेमंत कर्दम वचने से देव हूति तो समने भर्ता बदन चाही कहे गभीर
वाक्य सुधामये। देवहूति उवाच भो नाथ तुम्भर प्रसादे तुम्भ चरणे अप्रमादे निरते हेउ मोर सेवा प्रसन्ने मोते आज्ञा देवा। तुम्भे मोहर तुले एबे गृहस्थ धर्मे प्रिय भावे अतुल्य धर्म भोग कर जे धर्म कामधेनुसार। मैत्रेय उवाच हेमन्ते पत्नीर वचन कर्दम शुणी तोष मन प्रिया कल्पित मन जानी चित्ते विचारी विप्रमणि। विश्वकर्मांकु मने स्मरी विमान तप बळे करी जहि कल्पित वस्तु जुत अशेष रत्ने से निर्मित मणि निर्मित स्तंभ कूले सकल ऋतु पुष्प फले। देवंक दिव्य भोग जहि सर्वदा काल सुखमयी विचित्र चित्र हेममये चित्र पताका ध्वज सोहे सुगंध पुष्प माळे माळे जे रथे लंबई गहळे गभीर भृंगनाद सोहे पाटवसन मन मोहे उपरे नीलरत्नमणि विराजे रवि तेज जिणी से रथे सुवर्ण पलंके कोमल सज्जा सोहे रंगे। विश्वकर्मार शिल्पीपण जे रथ करिछि घटण महामर्कत स्तंभ जहि विद्रुम बेदी विराजई जे द्वारे विद्रुम देहली हीरा कवाट जहि मिली शिखर मान स्वर्ण कुंभे विराजे इंद्रनील स्तंभे जलंती पद्म राग दीपे विचित्र चित्रे चंद्रातपे हेमतोरणे हार लंबे पाटदोलिका रत्न स्तंभे श्वेत हंस कपारावत राव करंती उन्नमत विमान शिखे जलारंध्रे धूम निर्गत धूप गंधे विहार सज्जा आदि स्थान सुवर्ण निर्मित प्रांगण नाना विश्राम स्थान सोहे देखी देवंक मन मोहे हेमंत दिव्यपुर चाहि संतोष लभे नेत्र दुई आपणा देह हीन कांति तोष नहिला देवहूति कर्दम मुनि पत्नी चाहि अमृत वचन बोलई से सर्व प्राणी चित्त जाने तपस माधि विद्या गुणे। हरि हरि बोला। कर्दम उवाच सुंदरी शुण मो वचन ए तीर्थे तोष कर स्नान विमाने सुखे विजे कर चित्ते गोविंद नाम स्मर शुक्ल निर्मित तीर्थ एहि प्राणी की सुख फल देई हेमंत स्वामीर वचने से देवहूति तोष मने मलिन वस्त्र परिधान हृदय आच्छादी तुंगस्तन शिरे शोभित जटा बेणी सुगंध अंगे लेपे आणी पशिला सरस्वती नीरे जे नीर सर्व पाप हरे जले प्रवेश करी पुणी आश्चर्ये देखिला तरुणी तक्षणे सरोवर जड़े सहस्रे कन्या एक मेले उठिले दिव्य रूप धरी जय शब्द मुखे करी रूपे की देवा पटांतर मोहंती ब्रह्मा सुर नर किशोर वयसी आनंदे बासंती नीलोत्पल गंधे कन्याए देखी जल मध्य से देवहूति को आनंदे कपोले देइबे निकर स्वभावे कहंती मधुर आंभे तोहर दासी पणे से विभु तोहर चरणे ए जे तोहर दिव्य काय
কিবা করিবু আজ্ঞা দিও। এমন্ত কহি কন্যা গণে সে দেবহূতির চরণে। তক্ষণে নমস্কার করি সর্বে হইলে পরিচারি। সুগন্ধ তার অঙ্গে বলি আনন্দে দেলে হুড়হুড়ি। স্নান করাই পুণ্য নিরে মন্ডিলে নানা উপহারে। নূতন বস্ত্র যুগ দেলে বিবিধ অলঙ্কার তুলে। অমূল্য মাଳ রত্নপন্তি চন্দ্র কিরণে ঝটকন্তি। অন্ন ব্যঞ্জন ষড়রসে ভোজন করাই হরসে। সুবাস জলে আচমন করাই সুমুখ বাসন। উত্তম শয্যারে বসাই দর্পণ সমর্পিলে নেই। মুকুরে চাহি মুখ শোভা শিরে খঞ্জিলে পুষ্পগভা। কর্পূর কুঙ্কুম সুগন্ধে অঙ্গেলে পিলে সে আনন্দে। দুর্বা অক্ষত গন্ধ আনি আশিষ কন্যা গণে ভণি। এমন্তে সর্ব পরিচারি সুলগ্নে শুদ্ধ স্নান করি। গলে আরোপি রত্নহার চরণে বাজেণী নূপুর। কটি শোভিত কাঞ্চি দাম হৃদে কাঞ্চলা অনুপম। অমূল্য হার হৃদে সোহে রূপে কামিনী মন মোহে। দেখিলে হৃদ্বয় সুন্দর শোভন দশন নিকর। নয়নে পদ্ম পরাজিত সুন্দর অপাঙ্গ সংযুত। সুনীল অଳ কাকপোଳେ শোভিত বদন মণ্ডলে। দর্পণে নিজ শোভা দেখি স্বামী স্মরিলা শশীমুখী। রূপ মোহন প্রিয় ভাবে বাক্য কহନ୍ତି পিকরবে। তক্ষণে কন্যাগণ তুলে প্রজাপতির পাশে মিলে। স্বামীর যোগ গতি দেখি সংশয় চিত্তে অধোমুখী। সমস্ত হেলা কি প্রকারে ভাবি বিস্ময় তা মনরে। সংশয় দেখি তার মনে মুনি জানিলে যোগ ধ্যানে। অপূর্ব শোভা দেখি তার প্রেম জন্মিলা কর্দমর। আবৃত তুঙ্গ বেনিস্তন দেখি সন্তোষ মুনি মন। তক্ষণে ধরি কন্যা হস্ত মুনি আরোহী দিব্য রথ। সহস্রে নারী গণ মধ্যে ঊর্ধ্বে গমন বিষ্ণু পদে। স্বর্গে দেখন্তি সুর দেবা কিয় বা পটান্তর দেবা। যে সনে তারা গণ মধ্যে চন্দ্র বিরাজে বিষ্ণু পদে। দেখন্তি অষ্টদিগ পাଳେ বিমান অতি অন্তরালে। ইন্দ্রাদি অষ্ট লোকস্থানে মেরু পর্বত ঘোর বনে। সিদ্ধ কিন্নর ক্রীড়া দেশে গিরি গহ্বর অধিবাসে। হেমন্তে নানা ক্রীড়া স্থানে বিমানে মুনিত সমনে। কুবের প্রায় অষ্টদিগে গমি ভ্রমন্তি অতি বেগে। দেব উদ্যান বন যেতে মানস সসর সমেতে। হেমন্তে সন্তোষে বিহরি কামিনী সঙ্গে সঙ্গ করি। রত্ন বিমান কামগতি যে ভাবে যে বা প্রচরন্তি। পবন জেহ্নে সর্বদেশে কামগ বিমান প্রকাশে। বিষ্ণু সন্তোষ প্রাণীঙ্কর কিবা সম্পদ অগোচর। হেমন্তে দশ দিগ ভ্রমি পথিক প্রায় পথশ্রমী। পুଣି মিলিলে নিজ ঘরে গৃহস্থ ধর্মর ব্যবহারে। সে মুনি তপে অনর্গলা আত্মাକୁ নব রূপ কলা। পত্নী সংযোগে হই কামী অনেক সম্বৎসর রমি। কেবে হে কাম ন পুরিলা মুহূর্তে প্রায় দিন গলা। হেমন্তে যোগর প্রভাবে রমিলে দম্পতি স্বভাবে। সতেব রসদেব মতে সুচিত্তে রমিলে নিশ্চিন্তে। হেমন্তে প্রজাপতি রেতে সে দেব হুতি গর্ভগতে। নবকুমারী উপুজিলে শুভ মঙ্গল লগ্ন বଳେ। সর্বেশ্বরূপা রূপ মধ্যে শোণিত উৎপল সুগন্ধে। হেমন্তে নব কন্যা চাহি সে দেব হুতি বিচারই। একই অদ্ভুত কর্ম মোর দৈব বଳେ বলিয়ার। হেমন্ত সময় সে মুনি সন্ন্যাসাশ্রম মনে গুণী।
ଗମନେ ହୋଇଲେ ପ୍ରବୃତ ତା ଦେଖି ଦେବ ହୁତି ଚିତ୍ତ ଅତୀବ ବ୍ୟାକୁଳିତ ହେଲା ବାହେ ବିସ୍ମୟ ପ୍ରକାଶିଲା ବିକଳେ ପତି ପାଶେ ଯାଇ ରହିଲା ଅଧମୁଖୀ ହୋଇ ଅଶ୍ରୁପୂରିତ ସେ ଲୋଚନେ ବୋଲଇ ବିନୟ ବଚନେ ଦେବହୂତି ଉବାଚ ଭୋନାଥ ତୁମ୍ଭର ପ୍ରସାଦେ ସକଳ ସୁଖ ମୁଁ ଆନନ୍ଦେ ଭୁଞ୍ଜଇ ତବ ପାଦ ଧ୍ୟାଇ ମୋର ଚିତ୍ତେ ଚିନ୍ତା ନାହିଁ ଏବେ ମୋ ଗର୍ଭେ କନ୍ୟା ଦେଖି ହୋଇଲି ମନ ଦୁଃଖେ ଦୁଃଖୀ ଯାହା ପ୍ରତିଜ୍ଞା ତୋର ଥିଲା ତାହା ତ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଲା ତୋ ପାଦେ ପଶିଲି ଶରଣ ମୋତେ ଅଭୟ ଦିଅ ପୁଣ ସେବଇ ଚରଣେ ତୁମ୍ଭର ମୋହର ମନ ଦୁଃଖ ହର ପୁତ୍ର ନୋହିଲା ମୋର ଗର୍ଭେ ଏଣୁ ମୋ ମନ ଦୁଃଖେ ଭାବେ ହରି ହରି ବୋଲ ଯେବା ହୋଇଲେ ନବନାରୀ ଏ ଅନୁରୂପେ ବରବରୀ ବିବାହ ଦେଇ ତୁମ୍ଭେ ସୁଖେ ମୋଦିନ ଭାବ ଯାଉ ସୁଖେ ତୁମ୍ଭେ ଯେ ବନେ ତପ କଲେ ମୋ ମନ ନ ରହିବ ଭଲେ ଏଣୁ ମୋ ମନ ଦୁଃଖ ଭାବେ ପୁତ୍ର ସମ୍ପାଦ ମୋର ଗର୍ଭେ ମୁଁ ଏତେ କାଳ ତୁମ୍ଭ ତୁଲେ ବଞ୍ଚିଲି ନାନା ଭୋଗ ବଳେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଭୋଗର ଲାଳସେ ବଞ୍ଚିଲି ନାନା ଭୋଗର ସେ ତୁମ୍ଭର ଅଙ୍ଗ ସଙ୍ଗ ମେଳେ ଏ ଜନ୍ମ ଗଲା ମୋର ଭୋଳେ ଏ କର୍ମ ଭୂମି ମଧ୍ୟେ ମୁହିଁ ଉତ୍ତମ କୂଳେ ଜନ୍ମ ହୋଇ ଆତ୍ମାର ଗତି ନ ଜାଣଇ ଏ ଦୁଃଖ ସୁଖ ମୁଁ ମଣଇ ତୁମ୍ଭ ସଙ୍ଗତେ ସଙ୍ଗ କରି ହରି ଭଜନ ମୁଁ ପାଶୋରି ହେକାନ୍ତ ମୋତେ ଦୟା କର ଏ ଭବ ସାଗରୁ ଉଦ୍ଧର ଭୟ ନିବାର ମୋର ଚିତ୍ତେ ଏ ମାୟା ତରିବି ଯେ ମନ୍ତେ ବିଷୟାର ସେ ଯାର ସଙ୍ଗ ଆବୋରେ ସଂସାର ତରଙ୍ଗ ତାର ନିସ୍ତାର ଆର କାହିଁ କର୍ମ ବନ୍ଧନେ ସେ ପଡ଼ଇ ବୁଡ଼ଇ ସଂସାର ସାଗରେ ସମ୍ଭବେ ଅଶେଷ ଉଦରେ ଏ ଭାବ ଜାଣି ଯାର ମନ ବିଷ୍ଣୁ ଭଜନେ ସାବଧାନ ସେ ଜୀବ ଆତ୍ମାକୁ ଉଦ୍ଧରେ ନ ବୁଡ଼େ ସଂସାର ସାଗରେ ଯେ ଇହ ଜନ୍ମ କର୍ମ ଧର୍ମେ ହରି ନ ଭଜେ ମାୟା ଭ୍ରମେ ଯେ ତୀର୍ଥ ପଦ ନ ସେବଇ ଜୀବନ ଥାଉ ସେ ମରଇ ମୁଁ ଏ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଭୋଗ ବଳେ ବଞ୍ଚିଲି ବିଷ୍ଣୁ ମାୟା ଭୋଳେ ମୁଁ ତୁମ୍ଭ ପାଦେ ସେବା କରି ମୋକ୍ଷେ ନୋହିଲି ଅଧିକାରୀ ଏବେ ଉପାୟ କହ ମୋତେ ଏ ମାୟା ତରିବି ଯେ ମନ୍ତେ ହରି ହରି ବୋଲ ମୈତ୍ରେୟ ଉବାଚ ଏ ମନ୍ତେ କର୍ଦମ ସମ୍ମୁଖେ ସେ ଦେବହୂତି ମନ ଦୁଃଖେ ଯେତେ କହିଲା ମନ ତ୍ରାସ ସୁଜନ ଜନେ ଏଥେର ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ କହିଲା ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ କହିଲା ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ହରି ହରି ବୋଲ
इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां तृतीयस्कन्धे कर्दम ऋषि गृहस्थ धर्म वर्णने नाम त्रयोविंशोऽध्यायः।